आषाढ़ के महीना संगवारी हो चलत हे वन महोत्सव के सप्ताह, जेला मनाथन 1 ले 7 जुलाई के माझा ला। इही विषय ले सजे हे आज के हमर कार्यक्रम, जेकर नाम हावे हेलो संगवारी। ये कार्यक्रम म ये दारी हावंव आप मन के संग म आप मन के संगवारी रामविलास पटेल। झोंकव मोर डहार ले माया भरे राम राम, जय जुहार। लेवा बात करी आज के हमर ये पहली संगवारी ले। हेलो संगवारी। हेलो संगवारी, मैं देवरी भाटापारा से मुकेश कुमार रजक बोलत हूँ संगवारी। मुकेश कुमार रजक जी के स्वागत हे कार्यक्रम हेलो संगवारी म। बतावा मितान, कैसे हाल चाल? सब बढ़िया हे संगवारी। अच्छा अच्छा, काम बूता बढ़िया चलत हे? हाँ, काम बूता बढ़िया चलत संगवारी, खेती खार के काम घलोक चलत हे, अउ बारिश घलोक मतलब रुक रुक के गिरत संगवारी हे। हाँ, बरसा होवत हे, अभी ज्यादा नहीं होवत हे, तो अइसने बेरा म पेड़ पौधा लगाना हे। वन महोत्सव के जो सप्ताह मनाए जात हे, ओला सफल बनाना हे। हाँ संगवारी। है ना, धरती महतारी के अचरा ला हरियर करना हे, जुड़ाना हे, बढ़िया रखना हे, तो खेती किसानी के संग म पेड़ पौधा लगा के करना पड़ही श्रृंगार। हाँ, हाँ संगवारी। तो मुकेश कुमार रजक जी ला आज के कार्यक्रम में का गीत सुनना हे? मोला संगवारी राम नारायण ध्रुव के गीत सुनना रही, चल धरती ला संवार संगी। वाह, बहुत बढ़िया गीत हे संगवारी आप मन के पसंद, अउ बहुत ही देशभक्ति से धरती माता ला सुरता करत हुए ओतप्रोत गीत हे, बहुत ही बढ़िया गीत हे, वंदना गीत हे। जी संगवारी। चला संगी सुनव आप मन के रेडियो सेट मा ये सुघर गीत ला। फोन करा हमर डहार मया बना के, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद संगवारी। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। आघू बर रद्दा ला चतवार भैया, ये देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोर हाथ मा। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। गरीब गुरबा ला पोटार भैया, ये देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोर हाथ मा। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। तैं माटी के जवान भइया, ए देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भइया, ए देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भइया, ए देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भइया, ए देश के नैया तोर हाथ मा। हेलो संगवारी। Hello sir. Hello sir. हाँ, साहेब बंदगी सर। साहेब बंदगी, बताओ कौन बोलत हा, कहाँ ले बोलत हा? जितेंद्र दास मानिकपुरी बोलत हँव सर। हाँ। परसुली ले, परसुली ले। स्वागत हे, स्वागत हे मितान। हाँ, धन्यवाद सर। अउ का हाल चाल हे जितेंद्र जी? हाँ, ठीक हे सर। हमर यहाँ आंधी तूफान में रूख राई बिकट जड़ समेत टूट गे हे सर। अच्छा, आज गिरे हे? हाँ, अभी एक हफ्ता पहले आंधी तूफान शुरू शुरू नी चलिस हे। हाँ, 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 हाँ। एकदम नीचे से उलंड गे सर। यार कहत हे जी कि आप मन के खपरा छानी ला बढ़िया साज लेवा। हाँ, हाँ। अउ जो पैरा के गोड्डा हे तहू ला भी बढ़िया से ढाक लेवा, बढ़िया से व्यवस्था कर लेवा कहत हे। हाँ जी सर। हाँ, तो आज के कार्यक्रम में जितेंद्र दास जी ले, जितेंद्र दास जी का गीत सुनना चाही? आज मोला ये गाना सुना देबे सर, धरती रोथे रुख राई बिना, लइका रोथे बगर दाई बिना वाले सुना देते सर। मोर धरती रोवत हे रुख डाही बिना, है ना? हाँ, हाँ, हाँ। बहुत ही बढ़िया गीत हे संगवारी। अउ वन महोत्सव सप्ताह भी चलत हे, 1 ले 7 जुलाई के माझा ला मनात हन। जी सर। अउ आप मन के गीत भी बहुत जोरदार, शानदार, मस्त, दमदार हे। हाँ। संगवारी, आप मन सुनव जी, आप मन के रेडियो सेट मा, आप मन के गांव मा ये सुघर गीत ला। हाँ, धन्यवाद साहब, धन्यवाद साहब। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। मोरे धरती रोवत हे रुख राई बिना गा। मोरे धरती रोवत हे रुख राई बिना गा। मोरे धरती रोवत हे रुख राई बिना गा। मोर धरती रोवत हे रुख राई बिना गा। मोर धरती रोवत हे रुख राई बिना गा। जइसे लइका हा रोथे, जइसे लइका हा रोथे अपन दाई बिना गा। मोरे धरती रोवत हे रुख राई बिना गा। मोरे धरती रोवत हे रुख राई बिना गा। पेड़ कटत हे अउ छइहा नइ मिलत हे। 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 आगी बरसत हे अउ भोंभरा जरत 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 हे। जइसे कोइली हे सुन्ना, जइसे कोइली हे सुन्ना अमराई बिना गा। मोरे धरती रोवत हे रुख राई बिना गा। मोरे धरती रोवत हे रुख राई बिना गा। पेड़ ह रइही त पानी बने गिरही। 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 धनहा डोली मा पानी बने भरही। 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 जीना दुर्लभ हो जाही, जीना दुर्लभ हो जाही, ए दे पानी बिना गा। मोर धरती रोवत हे रुखराई बिना गा। मोर धरती रोवत हे रुखराई बिना गा। करबे किसानी त पेट भर के खाबे। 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 धरती दाई के सेवा ला बजाबे। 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 तोर पेट नहीं तो भरही, तोर पेट नहीं तो भरही कमाए बिना गा। मोर धरती रोवत हे रुखराई बिना गा। मोर धरती रोवत हे रुखराई बिना गा। हेलो संगवारी। हेलो संगवारी, राम राम भैया। राम राम, जय जोहार संगवारी। हाँ भैया, पूरन सिंह बंजारा बात करत हूँ भैया, विकासखंड प्रेमनगर, जिला सूरजपुर कति ले भैया। स्वागत है संगवारी पूरन सिंह जी के, कैसे है हाल चाल? सब बढ़िया है भैया, हाल चाल बढ़िया है भैया। ये का है कि अभी खेती बाड़ी में लगे हैं भैया, कहूँ कहूँ पानी के व्यवस्था होइस तो वहाँ रोपा ओपा लगात हन भैया। अच्छा अच्छा। हाँ। तो छोटे धान लगाथा कि बड़े धान लगाथा? तो भैया सब कस धान लगाथन भैया, खाए बर पातर धान लगाथन, मोटा धान लगाथन, लंबा धान, हाइब्रिड, लोकल सब। अच्छा अच्छा। तो संगवारी, हाँ। बढ़िया बात है, आप मन ये चीज ला लगात हा, लेकिन वन महोत्सव सप्ताह चलत है अभी 1 ले 7 जुलाई के माझा हर। हाँ भैया। तो पेड़ पौधा भी लगाना है, वन के विनाश ला रोकना है, तभे जाके हमर पर्यावरण सुघर रही, स्वस्थ रही। हाँ भैया, मैं तो यही कहूँ भैया कि हर कोई ला तो पौधा लगाना चाहिए। मोर बारे में मैं बताऊँ तो भैया कि मैं खुद ये साल दो पौधा लगाया हूँ भैया, हर साल लगाता हूँ भैया। मैं कुल मिला के मैं 41 ठे पौधा लगा डारे हूँ भैया। चलो, बहुत बढ़िया बात है संगवारी, ऐसे ही युवा वर्ग ला आगू आना पड़ही और देश ला, समाज ला जागरूक करना पड़ही। आप मन से हमन जानना चाहबो, आप मन के पसंद के गीत का रही आज? भैया, तो मोला आज सुनाई दिहा, राम मिर्झा के गाना सुनाई दिहा, अच्छा अच्छा गाना गाएंगे भैया। अच्छा, लेवा संगी सुनव जी, आप मन के गांव नगरी मा, आप मन के रेडियो सेट मा ये सुघर गीत ला। फोन करा मितान हमर डार, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद भैया, कॉल शामिल करे बर। मोर बांधे देना गोड़ के साटिया, साटिया, रायपुर वाले बाबू। मोर बांधे देना गोड़ के साटिया, साटिया, रायपुर वाले बाबू। ए तोर बर ले देहूँ गोड़ के सांटी वो, सांटी वो, भेलई वाली गोरी। तोर बर ले देहूँ गोड़ के सांटी वो, सांटी वो, भेलई वाली गोरी। मोर बर ले देना गोड़ के सांटिया, सांटिया, रायपुर वाले बाबू। हाँ, तोर बर ले देहूँ गोड़ के सांटी वो, सांटी वो, भेलई वाली गोरी। हिरदे भीतर मोर समाये, आवा तोर बर ले देहूँ गोड़ के सांटी वो, सांटी वो, भेलई वाली गोरी। मोर बर ले दे ना गोड़ के सांटिया, सांटिया, रायपुर वाले बाबू। मया पीरित के मैं पहिराहूँ तोर सरी अंग में गहना। आस ला तोर पूरा करहूँ वो मोर पतरेंगी मैना। मया पीरित के मैं पहिराहूँ तोर सरी अंग में गहना। आस ला तोर पूरा करहूँ वो मोर पतरेंगी मैना। मन ला नइ राखंव, मन ला राखंव नहीं, मन ला नइ राखंव तोर उदासी वो, उदासी वो रे भेलई वाली गोरी। मोर बर ले दे ना गोड़ के सांटिया, सांटिया, रायपुर वाले बाबू। हाँ, हाँ, तोर बर ले देहूँ गोड़ के सांटी वो, सांटी वो, भेलई वाली गोरी। जिनगी भर मैं राखे रहिहंव तोर मया के चिन्हारी। नजरे नजर मा झूलत रहिथस ये राजा संगवारी। जिनगी भर मैं राखे रहिहंव मया के तोर चिन्हारी। नजरे नजर मा झूलत रहिथस ये राजा संगवारी। तोरे सुरता, तोरे सुरता, तोरे सुरता आही दिन रातिया, रातिया, रायपुर वाले बाबू। ए तोर बर ले देहूँ गोड़ के सांटी वो, सांटी वो, भेलई वाली गोरी। मोर बर ले दे ना गोड़ के सांटिया, सांटिया, रायपुर वाले बाबू। हाँ, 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 तोर बर ले देहूँ गोड़ के सांटी वो, सांटी वो, भेलई वाली गोरी। हेलो संगवारी। हेलो संगवारी। स्वागत हे भैया। नमस्कार, जय जोहार पटेल भैया। नमस्कार, जय जोहार। दीपेश वर्मा जी के पीपरलोट सरगांव ले स्वागत हे हमर डहार। धन्यवाद सर, पहचाने बर। जी, हमर नियमित श्रोता हवा, आप मन के ईमेल भी आवत रहिथे, आप मन हर एक कार्यक्रम से जुड़त रहथा, प्रयास करत रहथा, अपन के समीक्षा भी लिखत रहिथा। हाँ हो भैया, बड़ नीक लागथे आप मन के कार्यक्रम मन हा। जी। सुबह 7 बजे ले हम चालू कर देथन भैया मोबाइल ला, अउ जेन झरोखा कार्यक्रम हे, ओकर बाद बाजे मांदर आथे। सोमवार के जो झरोखा कार्यक्रम रहिस हे, बहुत मोला नीक लागिस, जेमा आप मन अउ हमार मैडम जी हा जैविक खाद बनाए के बारे में कुछ बताए हे तेन ला। अच्छा, रेट्रो रायगढ़ करके कार्यक्रम चलत हे, जो हमर विगत पूर्व में कार्यक्रम प्रसारित रहिस हे, ओकर पुनः प्रसारण होवत हे। अच्छा, मैं वो कार्यक्रम के नाम ला नहीं सुन पाया, मैं अच्छा से इंग्लिश में रहिस हे, लेकिन बहुत हंसी मजाक और बहुत अच्छे तरीके से समझाया आप मन। वो कार्यक्रम ला सुन के बहुत हंसे भी है और बहुत अच्छा लगिस, ज्ञानवर्धक कार्यक्रम रहिस हे। चला, बढ़िया लागिस भाई, हमर प्रयास, हमर मेहनत आप मन ला अच्छा लागत हे। यही तो रेट्रो रायगढ़ के कार्यक्रम रहिस हे। अवइया दिन में ऐसे ही क्रम म आप मन नवा नवा अउ कुछ कार्यक्रम सुन सकत हा। हाँ भैया, अगोरा रही कार्यक्रम मन के। बिल्कुल बिल्कुल, हमन ला भी अगोरा हे आप मन के पसंद के गीत सुनाए के। त आज हमन ला केदार यादव, साधना यादव के एक गीत हे, गीत के बोल हे, भूले बिसरे को दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। बिल्कुल, ये गीत हावे, आप मन ला सुनात हन जी, आप मन के पसंद के गीत ला। धन्यवाद सर, जय जोहार। धन्यवाद फोन करे बर हमर डहर आप मन ला। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर, भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। मन के धरती प्यास मरत हे। मन के धरती प्यास मरत हे। भोंभरा में ये पाँव जरत हे। भोंभरा में ये पाँव जरत हे। आगी तपत हे, हवा बरत हे हो। आगी तपत हे, हवा बरत हे, सूरज देव आगी उछरत हे। सावन सपना कस लागत हे, मुँह अमराए बइठे नांगर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। रुख राई के पाना झर गे। रुख राई के पाना झर गे। नदिया नरवा सूखा पर गे। नदिया नरवा सूखा पर गे। धरती के सिंगार उजर गे हो। धरती के सिंगार उजर गे, धुर्रा म सब साध बगर गे। परे करेजा कलकित नाम में, तैं खोजत हस पूजा आदर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। हेलो संगवारी। हाँ, हेलो संगवारी। स्वागत हे। मैं रामावतार जायसवाल, ग्राम कबरा टोला। अच्छा, अच्छा। धाम से बोलत हँव। अच्छा, कइसे लागथे भैया कार्यक्रम हमर डहर के? हाँ, बहुत अच्छा हे ना कार्यक्रम भैया, पहली बार लगे हे। स्वागत हे, बहुत बहुत बधाई हे, अभिनंदन हे आप मन के। हाँ। कोन कोन कार्यक्रम बड़ा सुघर लागथे? हाँ, फोन इन कार्यक्रम सुनथँव भैया। अच्छा, अच्छा, यूट्यूब चैनल से भी आप मन देख सुन सकत हा। हाँ, हाँ, यूट्यूब चैनल से सुनथँव। अउ वहाँ बिल्कुल लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करव हमर चैनल ला। हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ। आज के कार्यक्रम में का रही पसंद आप मन के? हाँ, वो नवलदास मानिकपुरी, अनसुईया बाई मानिकपुरी के आवाज में हे भैया। अच्छा, चला नवलदास जी के आप मन के पसंद के कलाकार के गीत आप मन ला सुनात हन। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। नहीं तो जाने, नहीं तो जाने, नहीं तो जाने ओ। नहीं तो जाने, नहीं तो जाने, नहीं तो जाने गा। तैं ह नइ तो जाने का वो मोर मन के मया ला, कोई नइ तो जाने। तैं हा नइ तो जाने का गा मोर मन के मया ला, बइहा नइ तो जाने। तैं हा नइ तो जाने का वो मोर मन के मया ला, कोई नइ तो जाने। तैं हा नइ तो जाने का गा मोर मन के मया ला, बइहा नइ तो जाने। तरी पतोही ऊपर कुर्ता ओ, तरी पतोही ऊपर कुर्ता ओ, ए ऊपर कुर्ता का वो, मोला रहि रहि के आथे तोरेच सुरता। ए तोरेच सुरता काया, मोला रहि रहि के आथे तोरेच सुरता। तैं हा नइ तो जाने पगली, मोर मन के मया ला कोई नइ तो जाने। तैं हा नइ तो जाने का वो, मोर मन के मया ला कोई नइ तो जाने। सावन म बरसा बरस जाथे गा, सावन म बरसा बरस जाथे गा, ये बरस जाथे का गा, तोला देखे बिना नैना तरस जाथे। ये तरस जाथे का गा, तोला देखे बिना नैना तरस जाथे। तैं हा नइ तो जाने का गा, मोर मन के मया ला, बइहा नइ तो जाने। तैं हा नइ तो जाने का गा, मोर मन के मया ला, बइहा नइ तो जाने। का कर डारेंव काखर बुध मा ओ, का कर डारेंव काखर बुध मा ओ, ए काखर बुध मा का वो, अन पानी ला तियागेंव तोरेच सुध मा। ये तोरेच सुध मा का वो, अन पानी ला तियागेंव तोरेच सुध मा। तैं हा नइ तो जाने काया, मोर मन के मया ला कोई नइ तो जाने। तैं हा नइ तो जाने का वो, मोर मन के मया ला कोई नइ तो जाने। संगवारी हो, ये तो रहिसे सुघर सुघर गीत के आप मन के पसंद के कार्यक्रम हेलो संगवारी। कार्यक्रम म तकनीकी सहयोग रहिसे जी.एस. मुंडा के, प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिसे आप मन के संगवारी रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा विदा।